यीशु अपने है के तिबिरियास झील कर किनारे चेला मन में प्रगट करलाक और ई तर प्रगट करलाक सिमोन पतरस और थोमा जे दिदुमुस कहलायल और गलील कर काना नगर कर नतनियल और जब्दी कर बेटा और उकर चेला मन में से और दुई जन जमा रहान। सिमोन पतरस उमन से कहलाक, मोय मछरी धरेक जात हो। उमन उकर से कहलाए, हमरे हो तोर संगे जाथी। तो उमन निकल के डोंगा में चढ़लाए, पहे उ रेत एकठो हो मछरी धरेक नी पारलाए। फिर चेक बेरा यीशु किनारे खड़ा होलाक, तभियो चेला मन यीशु के चिन्हेक नी पारलाए कि यीशु हिया आहे। तले यीशु उमन से कहलाक, हे छवा मन, का तोहरे ठिन तैनको मछरी आहे? उमन जवाब दिलाए, नहीं। उमन से कहलाक, डोंगा कर दहिना बटे जाल के फेंका तो पाबा। ताले उमन जाल फेंकलाए और मछरी कर बगरा बाझेक कर चलते उके खींचेक नी पारलाए। ताले उ चेला जेकर से यीशु प्रेम करत रहे पतरस से कहलाक, ये तो प्रभु है के। सिमोन पतरस गो ई सुन के कि प्रभु है के डाड़ा में गमछा बांधलाक, काले कि उ ठेटेंगे रहे और उ झील में डेगलाक। पाहे और चेलामन डोंगा में मछली से भरल जाल के खींचते है आलाए, काले कि उमन किनार से बगरा दुरिया नहीं 200 हाथ लेखे पारे रहाए। जे बेरा उमन किनारे उतर लाए तो उमन कोयला कर आग और उकार उपरे मछली के रखल और रोटी के देखलाए। यीशु उमन से कहलाक, जे मछली तो।